देखिए ये है खेसारी लाल यादव का आदा और ये है भोजपुरी इंडस्ट्री में पावर खेसारी लाल यादव के। रोटिया जरता गाना भैया लाजवाब अपन गाना लेके आइल बड़न। अरे खुशी के कमर में साड़ी आ दिखा दिल बड़न कि सृष्टि भारती या खेसारी लाल यादव नया कलाकार के हम लेबे नहीं तो कितना तहलका मचावनी। तो भैया ई गाना में का आखिर खूबी बा, ई गाना के आखिर काहे कंट्रोवर्सी में फंसावल चाहता लोग जे नहीं खेसारी लाल यादव के चाहत। तो वीडियो को पूरा देखियो जा, हम पूरा बताएब कि पावर स्टार पवन सिंह से आखिर काहे कंपेयर खेसारी लाल यादव के कर लन जा कौनो गाना के। ई गाना में भैया इहे देखा जाता भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव जलवा कबारने का, जलवा उत्पन्न करने का और जलवा पैदा करने का काम करते हैं। जब भी खेसारी लाल यादव का गाना आता है तो उनके विरोधियों का नीचे से फटने लगता है। क्यों? क्योंकि पावर स्टार पवन सिंह के गाना इतनी घड़ी बंद बा भोजपुरी इंडस्ट्री में। यही से खेसारी लाल यादव धुआंधार गाना भोजपुरी इंडस्ट्री में लावतन। हई रोटिया जरता श्वेता महारा के संगे आ खेसारी लाल यादव अपन फीचरिंग कइले बड़न, बहुत ही लाजवाब। आ सृष्टि भारती नया एगो गायिका के संगे खेसारी लाल यादव कहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में हम जब तक जिंदा रहेंगे तब तक हम नया कलाकार के भोजपुरी इंडस्ट्री में पैदा करत रहब। आ पैदा करब कि नया भोजपुरी इंडस्ट्री एगो नया इतिहास रची। आ भोजपुरी इंडस्ट्री के इतना ऊंचा लेवल पर ले जाए कि भैया बॉलीवुड झांक के देखी तो कही कि बॉलीवुड भोजपुरी इंडस्ट्री बहुत ऊपर चल आइल बा। दू कलाकार के बहुत चर्चा होकेला, पावर स्टार पवन सिंह और खेसारी लाल यादव के। तो भैया खेसारी लाल यादव के रोटिया जरता इतना गाना बेस्ट बा कि भैया एक और गाना के सराहना होता। भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव एक दिन पहले ई गाना टीजर डलले रहन, टीजर पर इतना अच्छा रिस्पांस मिलल कि भैया गाना एक दिन बाद डाले के पड़ल खेसारी लाल यादव के। रोटिया जरता जौन डांस बा, वीडियो के कोरियोग्राफर बा खेसारी लाल यादव के, बहुत ही लाजवाब आ बहुत ही ग्रैंड लेवल के एमे एंट्री खेसारी लाल यादव के लेवन। तो भैया खेसारी के लुक आ वीडियो में जौन कोरियोग्राफर आ वीडियो के जौन एडिटिंग आ वीडियो के जौन क्वालिटी बा लाजवाब बा।